मेहनत से खसी के खियावे थे। देखो होली के सीजन आयल है, अब देखो पैसा दे है कि न दे है खसी। ऐसे तो 3000 दाम मांगले ही, बाकी कसैवा आवे थे से तो दे थे 2000 2000। देखा एकरे पैसू ही लैकन भी कहली कि बाबू कम से कम 2-3 हजार भेज दे ही कि बाबू होली में खर्चा आता है, तो लैकनो न अथी कहे। कहाँ जाइ छौ हो? कहाँ जाइ छौ? कहाँ जैसे बोलक यही सब लड़कन के हम कही कि रास्ता में ठोकर टोकी मत करो। जाइ छी एगो हमरा खस्सी एगो वाला होली ना आइल रे, तो होली में एगो हमरा खस्सी के जरूरत है। जब जाइ छी देखे कितना का है। चलो हम चलबुआ। हैं? चलो हम चलबुआ। बुझा है। जाना है। चल ना भगेना ही। चलो। का तो पूरा को मलगल खसी हो। हाँ हाँ, बुझल है, चल तो तनी भगेरन ही। प्रणाम भगेरन भाई। खुश रह, खुश रह भुलावन बाबू, बड़े दिन पर आयल है, का बात है? कुछ बात का है हो? अरे बात तो यही है हो। होली आवे थवा। शिवरात्रि बीत गई। अब होलिया में देखो हमरा खसी के जरूरत है, तो सुनली कि भगेरन भाई के पास का तो बड़ा कोमलगर खसी है, यही का है वो? हाँ, यही है। जितना देखी था खाली है बूट के दाल खाए, बूट के दाल। बूट के दाल के खियावे खसी के वो भगेरन, हैं? बने ऐसे कोमलगल खाली घास खाए से उन्हें न हो लोग। खसिया के तू कितना लेबू? 4000 हले, कल है चिकवा दे, तू कितना देबा? का जते छौ हो बल्लू? तोहर मन हमरा नजर से तो ठीके हवा। अरे बुढ़बा कहीं का, यही पसंदा बन के ले खरीदे वाला जे कह दे ओकरे पर तो कम बेसी करवही ना रे। जाने तो ना है कि कौची खियावी थी से। अरे चलो 3500 दे देबू। 3500? हाँ तब का। तो बड़ा महंगा सौदा हो। होली में खसी के शिकार ऐसे 1000 रुपये, 900 रुपये बिक है, तो ऐसे महंगा न हो तो एकरा में का 5 किलो शिकार ना निकलते हो भुलावान? मने लोग था बा। जगह तो है हो। तब ऐसे जोड़ ला। अब तोरा कमे बता देलू, अब तो गांव के आदमी है, यही ले बनावे था भुलावन बाबू। मतलब बताव, आँख है हवा, अब देखे था कि मैसी खाइए ही अब ताली मारते ही है। अरे इतनी घड़ी सब होती से तिरंगा खाती, हम तिरंगा न खाई, हम जड़ी मानी खैनी खाई है। तो खैनिए न है हाँ? चलावा जड़ी सुन, हमू खाए। ले आओ कब? ला, अभी न कहिया कि खैनी खिया दिली तो खसिया में कम कर दे, कम न होत बा। अच्छा, कहे ला हवा? होली गावे आवा हवा? अरे होली? हाँ। होली हमरा से के बढ़िया गावे। तो गा के को सुनाबो तो। देखा, हमरा तो यही वाला होली आवा हुआ। होली आई रे कन्हई, होली आई रे, होली आई रे कन्हई, रंग छल के सुना दे जरा बांसुरी। ऐसे फागुन में होली न होवे। साहब साहब, कैसे होए? होली होवे है कि कौना घर में सुतल हऊ पुतोहिया, बुढ़वा भेद बतलाओ, कौना घर में सुतल हऊ पुतोहिया बुढ़वा, यही होली होवे है भुलावन बाबू। बुढ़वा वाला होली गायला है दोनों, बुढ़वा वाला होली ही होवे है। साधारण न रहे अही द्वारे मोहन खेले होली हो, साधारण न रहे अही द्वार मोहन खेले होली हो, ई होवे है। अरे बुढ़वा कहीं का, ई तो भक्की लाइन नहीं रे। जब होली देख, ई वाला हाव, अरे खामावा हो धैले खार, खामावा हो, खामावा हो धैले खार, कौने घर में सुता हूँ पुतोहिया, बुढ़वा भेद बतलाओ, कौने घर में सुता हूँ पुतोहिया। वैसे नहीं आवे होली, बता दे थी वो भुलावन बाबू। हाँ। अरे अबरी फागुनवा में ना हो। छोड़म राम, अबरी फागुनवा में ना छोड़म राम। पहले टिकोरा अब भेलैया, अबरी फागुनवा में ना छोड़म राम। यही होला होली हो भाई बुलावन बाबू। तोनी तो आओ बोका छमगाई थई गोरिया नन्हे के छिनार बाहर- बाहर बन लो। पिछली हार दिया। ओ! गोरिया नन्हे के छिनार अगना में पिछली हार दिया। होली ऐसे होवा है। भाई तो बनरा टोलो मोटो बड़ा बढ़िया होली खेल के हो। बंदरा कोची होली गके है समझ की। हाँ, ओकरा से बढ़िया होली सुना हाँ, बतावे थी वह। हाँ। राम खेले भैया लक्ष्मण खेले, सीता खेले बाला जोड़ी हो। सुन मना का उठा। अरे राम खेले लक्ष्मण खेले सीता खेले बल जोड़ी हो। राम खेले लक्ष्मण खेले सीता खेले बल जोड़ी हो। हे, साता। गोपालपुर के पोखरा पर बड़े बड़े रोड़ा अब आवत रहे भौजी उलट गए घोड़ा जोड़ा। हाय हाय रे हाय। तब गाय का घरे भगेरन भाई। तू पैसवा देते ना है ऐसी दे दी फ्री में। अरे कुछ काम वैसे करता है। हाँ, कम ना दो होली के सीजन में। तो ठीक हो का बदरू? याद हम जाइ छ। हैं? याद हम। हम जाए थी बस। जा जा आओ कर जा। अभी बुढ़वा तो गेल। अब एगो काम कर के लिए के चोरा लो। हाँ हो। फ्रीयो में मिल गेलो। बोहार मतलब मालूम था 4000 और 2500 पैसा कर ना। अरे ना गेलो अरे फंसे लेकर चल एकरा हमके खा देबी मजा। धीरे। अरे मर गए तेहन। चलो ए छोड़ो ना हम लेके चलो। ए, 7,000 दे। चल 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 फंसिया लेके भाग। आय रे दादा इतना खियाव हलियो लगे था कि ओ खनिया दोनों का खसिया ले भागल हो। भटियरवा ने तो लगे छोड़ा ले भागल है। बड़ा बेच के लखे करो ना अभी पता चला देती हम। आयल हल के खसिया चोरावे अब दाम उठे कानी करी थे ये बतावे थे।